हमें नचनिया के देखला के बाद रोआ खड़ा हो जाला। भुवनेश्वर पहलवान जी की तरफ से 1000 के पुरस्कार आइल बा। अरविंद यादव जी की तरफ से भी 1000 पुरस्कार आइल बा। वहाँ के चरण बार बार गोड़ लगा नहीं बाकी रहता ठीक बा बाकी बा दोनों आदमी के कहे बा मास्टर जी ओही बन घट पनहरिया के डेरा ओही बन घट पनहरिया के डेरा पाना खियाई मजा ले रही हो पाना खियाई मजा ले रही हो पाना खियाई मजा ले ली झरेली पन्ना के मत जाया ढेली हो संजय यादव संजय भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार भैया के चरण में बार बार गोड़ लगा तो चलो तब जादू जी के डेरा बाबा। हां ओही बन घट पावे जादू जी के डेरा ओही बन घट पावे जादू जी के डेरा ताही की आई मजा ले ली हो ताही की आई मजा ले ली हो ताही की आई मजा ले ली झरेली पन्ना के मत जाए ओही जाके कटेरा बा के कर ओही बन घट हलुवैया के डेरा ओही बन घट हलुवैया के डेरा ओही बन घट बाटे डुमवा के दे छेना खियाई मजा ले ली हो छेना खियाई मजा ले ली हो छेना खियाई मजा ले ली झरेली पन्ना के मत जाया पन्ना के मत जाया
औरो के कर डेरा बाबू जा ये कौन ओही बन घट बाबे बाबू साहब के डेरा ओही बन घट बाबू साहेब के डेरा ओही बन घट बाबू साहब के डेरा ओही बन घट बाबू साहेब के डेरा दुनाली देखाई चुमा ले ली हो दुनाली देखाई चुमा ले ली हो दुनाली देखाई चुमा ले ली झड़ेली पनिया के मत जाए बेली पनिया के मत जाए बेली झड़ेली पनिया के मत जाए बेली पनिया के मत जाए बेली झड़ेली एने से हमने के समाप्त बा हेलो ओने से बेआ जी अपन गा के समाप्त कर